बुंगद्यःया रथजात्राया झ्वलय् बुंगद्यःया द्यःपुजा जूगु दु। बुंगद्यःया दिग्द्यः पुंचली द्यः अर्थात् सिद्धिलक्ष्मी द्यः खः। बिहिबाः बुंगद्यःया द्यःपुजा पुंचली द्यःयाथाय् होम पुजा यानाः जूगु खः। बुंगद्यःया द्यःपुजा बाराही समुदायं नं याना वयाच्वंगु दु। थौं चाहिँ बुंगद्यःया द्यःपुजा खः। द्यःपुजा धइगु कुलदेवता पुजा याइगु खः। आः थ्व कुलदेवता पुजा धकाः धइगु, आः थ्व बाराही दः गुथि, जिमि बाराहीतय्त याकातःगु जुल। आः थ्व द्यःपुजा धकाः धइगु चाहिँ बुंगद्यःया न्यंक्याः कुर्की खुन्हु थ्व द्यःपुजा गुबलय् यायेगु धकाः चाहिँ दिं स्वइ। अले उखुन्हु हे दिं क्वःछी धुंकी चाहिँ गुथि संस्थानय् थ्व, गुथि संस्थानय् कार्यालय प्रमुखत नं उबलय् सःतेमाः। अले जिमिसं चाहिँ बुंगद्यःया द्यःपुजा थुकुन्हु लात। अले गुथि संस्थानं चाहिँ सुइत सुइत खबर यायेमाःगु, पत्र छ्वयेमाःगु छ्व धकाः जिमिसं न्यंका छ्वयेगु खः। वया अनुसारं जिं थ्व बुंगद्यःया द्यःपुजा चाहिँ प्यन्हु यायेमाः। प्यन्हु मध्ये चाहिँ म्हिगः बुधबारं चाहिँ सुरु जूगु खः। म्हिगः छ्वय्‌लापु धकाः चाहिँ म्हिगः याइ। अले चाहिँ थौं मूल द्यःपुजा धकाः चाहिँ थन पूर्णचण्डी द्यःया देगःया न्ह्यःने च्वनाः चाहिँ होम याइ। अले दुने नं पुजा जुयाच्वनी। अले जिमि बाराही गुथिपिं दक्वसियां चाहिँ सँ खानाः लुसि थीकाः च्वखँ दुयाः थन च्वनेमाः। अले चाहिँ थ्व पुजाय् दक्व हे चाहिँ गुथियात सरिक जुइमाः। पुजा सिधल कि अले थन दुसमय धकाः कायेमाः। अले दुसमय काये धुन कि अले चाहिँ समय नयेगु ज्या जुइ। अले बहनी चाहिँ हानं चाहिँ सीकाबु यायेगु धकाः चाहिँ गुथियात दक्वं थन पुजाय् च्वंपिं गुर्जुपिं दक्वं च्वनाः चाहिँ सीकाबु यायेगु जुइ। अले सीकाबु सिधये धुंकाः नं चाहिँ हानं चाहिँ धलं दनेगु धकाः चाहिँ यायेमाः। अले करिब करिब 12-1 बजे तक चाहिँ थौं बहनी चान्हय् चाहिँ पुजा यानाः चाहिँ पर्व चले यायेमाः। अथें तुं कन्हय् नं चाहिँ जुइ, कंस तक नं चाहिँ थ्व देवाली पर्व चले यायेमाः। द्यःपुजा प्यन्हु तक जुइसा बुंगद्यःया द्यःपुजा खुन्हु रथ लगनखेलं ज्याउलाखेलय् साला यंकेगु दिं स्वयेगु चलन दु। आः बुंगद्यःया रथयात थति त्वालय् दिकातःगु दु।